जल्दी खा भर ले, चल। अउ कितना समय लगी बेटा खाए में? गुड। गुड। बाय बाय। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग म। त कइसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कइसे चलत हे, सब कमेंट करके जरूर बताओ जी। अउ चलो संगवारी हो, आज का का करत हे सब झन दिखात हव। सबसे पहले तो मैं किचन में हा, तो किचन के दिखाहूँ का का हे किचन में, का काम करत हन। देखो संगवारी हो, आज हमन बनाए हन आइसक्रीम, अउ एला बनाए हे मोर बहिनी हा, खास हमर मन के लिए। हमन आए हन ओकर खुशी में। अउ ये देखो, एक झन ललचाहा के फरमाइश हरे आइसक्रीम। ना जी? नहीं। त काखर ए? काखर ए? पंजाब में तोरे हो तुम। अयान बोलिस हे संगवारी हो आइसक्रीम, अउ मैं बोले आइसक्रीम, अउ आलिया अउ ए हा सेवई बोलत रहिस हवय, अउ भाव्या तो चिटपोट नहीं करिस हे, कुछ नहीं कहिस हे। त आइसक्रीम बनात हन, काबर आइसक्रीम कभी-कभी खाए ल मिलथे, वहू घर वाले। अब बाहर के तो खरीद खरीद के खातेच रहिथन, है ना। अब बाहर में चल दिस धूप में खेले बर सब झन। त चलो आप मन ह व्लॉग में कंटिन्यू बने रहो, फिर जमे के बाद दिखाहूँ। लागथे तोला रंगवती। मैं यहाँ हूँ। का करत हस? Good, good, good. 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 त ये दे संगवारी हो, देख सकत हो, हमर आइसक्रीम रखा गे हे फ्रीजर में जमे बर। अब के घंटा लगही? कै घंटा लगही? कै घंटा लगही जी? 3 घंटा। 2 घंटा बोलत हे, 2-3 घंटा के लिए पैक हो चुके हवय। अउ ये दे हमर बेटी ह देखत हवय। भाव्या, कब जमी, कब खाऊं कइसे? भाव्या, ए पास नहीं है रे आइसक्रीम, अभी नहीं जमे। देखा कैसे निकालथे, कैसे निकालत हे रे भाव्या? ए, जाओ। जाओ, नहीं, अभी नहीं जमे बेटू। या, या, कहाँ जा रही है भाई? मम, मम दे जी, तबे फ्रिज में खोला, तबे का मम मांगत हवय। हाँ, निकाल, निकाल, निकाल मम। नहीं निकलत रे। ए दे मम। देख ना कैसे करी, देख ना। देखो एकर बदमाशी संगवारी हो, कैसे करत हे। ए, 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 ए। मम, मम करत हे। हाँ, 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 ये लो, ये लो, ये लो। भाव्या के लिए भी ले देबे जी। हाँ। अतने बड़ फ्रिज। हमर घर बनही त लेबो संगवारी हो, अभी नहीं लेवत हन। चल, हो गया, चल, इधर। ऑलरेडी एक फ्रिज है छोटे वाला घर में, और जब नया घर बनही त नया फ्रिज लेबो ना जी। देख ले, चिटपोट हव तो कहि दे, चिटपोट नहीं करे भाई, जानवर अभी चले बर आए तैसे। चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो आप मन। संगवारी हो, हमर भाव्या बेटी हो चुके हे रेडी। कहाँ जाए बर? कहाँ? चल ना, कहाँ जाओ भाव्या? घर जाथन संगवारी हो, एदे रेडी हो गए हन, अब निकलबो। अउ एदे हमर आइसक्रीम भी जम चुके हे, अब खाबो, खा के जाबो ना भाव्या। भाव्या भी खाई थी आइसक्रीम। कौन बना दे तू? मौसी बनाए ना, मौसी। भाव्या, हाथ में नहीं, हाथ में, चम्मच में। ले ले, चम्मच में। ले, ले। नहीं आती। ए, पापा जी का सही। खा बेटी, खा। ले, ले। कैसे लगत हे? मौसी के तारीफ कर। मस्त लगत हे, टेस्टी टेस्टी यम्मी, ऐसे कहे भाव्या? ले अपन हाथ में खा, ले, ले भाई अपन हाथ में खा। बहुत आइसक्रीम खाथे, कम थोड़े हे कम। अरे, तोर बना के थूक कर दी तो, भाव्या हो। का चीज? अच्छा, वो है, काजू वाला पैसा ही ना फेंक दी, सही बादाम। अबे तू भागो भी हो गए, अबे ओकर छिलका है। कैसे बने रे? यार, देखा तो मुँह खा ले, मुँह खा ले, खा ले। अरे, मैं आ रही हूँ ना। मस्त लगा थे सही में, एकदम रियल, रियल जैसे लगा थे। मस्त बना। सेम टू सेम, मतलब बाजार जैसे सेम टू सेम। देखो। खा लो। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, कंटिन्यू। हमन अब घर जाबो, लेट होवत हन। कै बज गे जी? 5 बज गे। तो जावत ले रात हो गई। चल जल्दी जल्दी खा भाग ले, चल। और कितना समय लगी बेटा खाए में? टाइम लगी ना? चल जल्दी अपन खत्म करता है। हाँ, हाँ। तो संगवारी हो, देख सकत हव, हमन जावत हन अभी अपन घर, अउ छोड़े बर आहे हमन ला भाव्या के मौसी, ओखर दीदी, ओखर भैया। अब बाय बाय करही, अलविदा। अब भाव्या ला पाए, देखो भाव्या ह दे गिरावा मत। दे गिरावा मत, मतलब? देख गिरावा मत, किथाई पकड़। आजा भाव्या। पकड़ो, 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 पकड़ो। जात ला बाय करथे वो, पैसे उड़ान के जात ला। बांध, बता दे। बांध ले। चल। गुडू, गुडू, गुडू। बाय बाय बेटा, बाय। ए दीदी बाय बाय, दीदी बाय बाय। बाय करना रे। चालू कर दे, चालू कर दे, चालू। बाय बाय। देखा, गाड़ियों चालू नहीं होवत हे। बाय बाय। बाय बाय। टाटा, टाटा। जात ले टाटा करी।